एक साल तक रही मिशन धर्म में, पर हमके अथी यीशु मसीह हमको कुछ साथ नहीं दिलो। हमारे एगो 3 साल कर बेटा अथी ब्लड नहीं बनत रहो। उ बेटा हमार 3 साल पुरते हमार बेटा भी डेथ हो गेलो। फिर हमार बेटी 6 साल कर रहो, वो भी हम मिशने में रही और डेथ हो गेलो। हमार बेटी भी, एगो बेटा और एगो बेटी। हम कहत रही ना, इतना गिरजा, इतना चर्च जाइए और इतना हम यीशु मसीह से प्रार्थना करिए और हमार घर द्वार में इतना फादर मैंने आवत रहथुन, प्रार्थना रख अथी करत रहथुन, "बेटी, नहीं कुछ तो नहीं घबराओ", ऐसा बोल के बोलत रहथुन। फिर भी हम कहत रही कि हमर का जे हम इतने गुनाह करियो, का हम पाप करियो जे हमके ऊपर सजा हमके देवत हो बोल के बहुत कानत रहियो। हमर पति भी बहुत पियत रहो, खात रहो। बोलत रहो कि कैसे अथी मिशन धर्म में जाए हिन तो और कैसे छुआ मन ऐसा ऐसा होत है बोल के। तो हम बोली, का हिन तब कैसे होत है? अब हम मिशन धर्म के छोड़ देबो और सरना धर्म में आबो। तो एखन हम जे हम इनकर एखन धर्म है मंजू, उकर अगुवाई से एखन हम एखन खड़ा ही। एखन हम सर मतलब मंजू माई कर अगुवाई से अथी खड़ा ही, मतलब अथी मिशन धर्म के छोड़ दिली और मंजू माई हम के हम पाली और बताली कि माई, हमार ऐसा ऐसा समस्या हो। तो बेटी, तो सरना धर्म में आओ, सब चीज के माँ अथी करतो, दूर करतो दुख तकलीफ। हम हमर एक साल में बहुत दुख तकलीफ बहुत झेल लियो और सब हमके एखन फादर में एखन बोलथो ना कि एखन हम सरना में आ गेलियो। सरना में आए के एखन हमर दुख तकलीफ कुछ नहीं होता। हमर छो पुता सब ठीक ठाक, हमर घर दुआर सब ठीक ठाक एखन मंजू माई कर द्वारा। और अभी एखन अभी भी ठीक ठाक ही। और देख, एखन हमके 21 दिन कर उपास प्यास मिललो और देख, अभी अभी हम घर में मतलब ये सब चीज देखे होला, झाड़ फूक करिए होला, डलिया भी देखिए होला। इतना हमके माय आगे बढ़ा कर, माय कर आशीर्वाद और माय कर दुआ से इतना आगे बढ़ गेलियो। अब देख, एखन हमके जे हम मिशन जात रहियो, उ मने एखन पास्टर मन और एखन जे हमके लेगा रहो, उ मने बोलथुन ना कि देख एखन आशा। पहले हम बहुत पतली दुबले रहियो, बहुत दुख तकलीफ, बहुत बीमार, सब छो पुता सब मिशन में रहियो से समय। अब एखन हम सरना में आलियो ना, तो देख, हमर छो पुता सब चीज सब ठीक हथुन, हमर घर दुरा भी ठीक हथुन, हमर पति भी ठीक हौ, हम भी ठीक हियो। और देख, एखन अथी का तो घर दुरा भी एखन मजबूत करके राख हियो। और एखन देख, एखन माय कर इतना शक्ति पावर हो, दिन रात माय कहो ना, "बेटी, हमर चरण में आओ, ते तीन तीन पीपा पे हमके पानी देबे तो के इतना आशीर्वाद और दुआ देबे, इतना शक्ति और पावर देबे, इतना तो के आगे बढ़ाबो", ऐसन बोलौला। से ले हमीन सब आदमी मतलब आदिवासी धर्म बेटी my माँ मतलब सरना के जागृत करा कि देख, सरना में हम इनकर कितना शक्ति और पावर हो सके। अब एखन देख, हम सरना में ही हो। और देख, हम पास्टर में रे हमके लेगा रहा है, मैंने कहा ना कि सरना धर्म गेलो आसा, देख, एखन आगे बढ़ गेलो। देख, हम कुछ नहीं होत, ओकर छो पुता सब ठीक ठाक हथुन, ओकर घर दुरा सब ठीक ठाक हथुन। और देख, उनका शरीर भी बन गेलो। और देख, एखन ऐसन ऐसन काम करत हो। एखन हमका टंगर हम सिगरो टंगर टोली करे के एखन हमर पूरा नाम पूरा एकदम ऊंचा हो गेलो। हमर से एक बार हम उपास ले रही तो हम इनके बोलत रहे, "तू इनसे नहीं बात करबो" बोल के, हम मतलब आगे बढ़ जाबो बोल के हमर से एकदम दुश्मनी गिरी करत रहथुन। अब एखन देख, हमर द्वारा पूरा सरना के पूरा एखन पूरा जमकाए दोती और सब एखन हमके कहे ना नहीं बात करे ना, से मन कहे ना कि आशा, देख से कहाँ हिन। देख, हम इनके तोर चलते एखन हम इन मतलब सरना में जाइयो ला, अगुवाई करियो ला, मतलब बोलियो ला, तो मन के बहुत अच्छा लागल। बताइयो ला, देख, हम ऐसन ऐसन हम गति विपत्ति से, इतना तो संकट विपत्ति से हम एखन गुजर के कैसे हम सरना माय के पालियो। हम मंजू माय कर द्वारा से हम एखन आगे बढ़ गेलियो और एखन अभी तक अभी ठीक ठाक हियो माए कर दुआ से इतने हम कह के सबके जय धर्म करेला। हाँ, तो ई आदिवासी सत्य प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा बहिया में आवल हमार भाई बहन, माए बाप और हमार छोटे छोटे दुलार छुआ मन के और धर्म अगुआ हमार चितरंजन दादा अहे से आज मनुष्य के रूप में आज सोचा कि धर्मे सीखे और हमार बीच में निरंजन दादा बहुत सुंदर अगुवाई करत है और सारू बेड़ा कर सरना के कितना सुंदर जगाई के और हुआ दुख और तकलीफ से आए के हुआ पवित्र हो जाए ना, उतना सुंदर आई जी नीरज दादा। मने इस सरना के जगाए दिलाए तो और बिरसा दादा धर्म अगुआ और बहुत भी धर्म अगुआ मंजू दीदी, दुगी दीदी और आशा दीदी और बहुत भी दीदी मन है वो मन के हमार ताहे दिल से और हमार सावसे जिया से जय धर्मेश करीला। हम तो ज़्यादा उराव बोलीला तो अगर सदरी भाषा में हम बोले में मिस्टेक भी हो जाए तो माफ़ करबा। तो आज हम कहाँ कहाँ भटकली और किस स्थिति से हम गुजर के फिर से आली हम सरना धर्म में उके आज तो इनकर बीच में हम बताए जाती। तो हमार तो जन्म भी नहीं हुई रहे और मिशन धर्म में रही। तो और एक बार सबके जामे जमा जाए धर्म में। तो हमार जन्म मिशन ही धर्म में हुई रहे। पहले तो सब जना थी, सब बहुत गरीब रही हमीन और गरीबी देख के आज मिशन समाज कर आदमी मन कहलाए हमार माए बाप के कि तुहिन मिशन बना, तुहिन ले कुआं देवाब और घर देवाब बोल के बोलना और मिशन करना। उकर बाद में आए जी सबके मिशन करके हमीन गिरजा मन जाए लगली और कुछ दिन के बाद में हमार दादू डेट कर गलत। तब उमन कहे लगल बढ़िया से उके रीति रिवाज अपने मन कर जैसन भी मिशन समाज कर अच्छा से दफना लाए। फिर कुछ दिन जाते जाते हमार दादी डेट कर लो। तब कहत है कि नहीं ये उराव समाज में रहे, इके हम इन जगह नहीं दो, अब हम इन का करब। तब हमार बाप गेला चौकदार रहे से कर जगह कि चाचा हमार माए तो डेट कर गेलक और हमार मिशन समाज कर आदमी मन तो कहा था कि कब्रस्तान नहीं दो। अब तब वो चौकदार बूढ़ा कहला कि देख बाबू तोर इतना इतना जमीन जायदाद है, लेके तोर जमीन जायदाद है तो तोर जमीन में लेके गाड़ और नहीं तो जे कहे न से कर दूरा में लेके मराए दे। तब फिर हमार बाप वापस अलग घर और विचार मन कर लें। उकर बाद में हम इनकर बारी रहे हुए लेके हमार आजी के दफन कर लें। उकर बाद में हमार बाप कहला कि आज हम सरना समाज से आज हम मिशन समाज में आली और मिशन समाज कर आदमी मने तो हमके अगर तुम एक्सेप्ट नहीं कर पा तो हम कहाँ जाब। आज से हम जैसन भी हैं हमार सरना धर्म है, हम सरना धर्म के मानब। आज के बाद में हम मिशन धर्म के कभी नहीं मानब। आज हमके कोई रोके वाला न खाए, आज हम सरना धर्म के मानब। तब सरना धर्म फिर से गांव कर आदमी मने बैठक मन कर लें। फिर उकर बाद में जैसन भी रीति रिवाज होवेला अपन नियम धर्म वैसन करके फिर हम इनके उराव कर लें। और हमार तो मिशन में ही पैदा होली, हम मिशन बनल। उकर बाद में उतना भी हमके याद नहीं आवेला। उकर बाद में हम मिशन भी रही लेकिन हम मिशन समाज कर आदमी के भी हम विरोध नहीं करीला। उकर बाद में हम इन उरा बनली और हमार 12 साल होते होते हमके सरना माई हमके धरलक और 12 साल होते सरना माई धरलक। 12 साल कर रही और 12 बजे 1 बजे रात के हमके सरना डार ले जात रहे। और उकर बाद में आदमी बहुत तरह कर बोले लगल ना तो मिशन में ना तो उरा में इके कैसे सरना माई कर में समाई कई के। उकर बाद में सरना जाए लगली। फिर 21 दिन कर उपास दिला, 21 दिन कर उपास दिला तो 21 दिन कर उपास कर ली। और ऐसने देहात है हमार गांव और हम इन 7 किलोमीटर हम साइकिल फिर के जात रही स्कूल और उपास भी दे रहे सरना माए। आई सरना माए का शक्ति देखा हम एक दिन नहीं खाइला नहीं तो थरथारी मारे लगौला हम इनके। और उपास दिला सरना माए, हम साइकिल फिर के जात रही स्कूल और स्कूल से आवत रही भी। फिर 21 दिन उपास टूटला। उकर बाद में बहुत हमर घर में पियत रहे खात रहे। हमर दादा। तो हमके का देले। तो कहा थे सरना माई हमके सवाल और जवाब देवे लगला कि तोय बेटी आई तोय हमर सच्चाई देखे खोजिसला काई के। उकर बाद में हमर बाप बहुत मतवार रहे, बहुत पियत रहे। तब हम कहले हमर बाप के इतना पिएला तो तोर सच्चाई दिखेला, हमर बाप के छोड़ा के देखा तो हमर बाप के नी घुलटाते घुलटाते सरना डार लेगा थे और लाना थे, दोइन कर ऊपर रहे सरना और घुलटाते घुलटाते सरना मैं लेगा थे और लाना थे। जब तक हमर गोड़ के आए के बाप नहीं छूला तब तक उके शांति नहीं मिलला। तो आज हम इनके विश्वास करे कर जरूरत है कि हम इनका सरना में कितना शक्ति है और कितना सच्चाई है सके। आज हम इन दुनिया में भटका, चाहे हम इन मिशन बनब सेकरो में मोरा, चाहे मुसलमान बनब सेकरो में मोरा, चाहे हिंदू बनब सेकरो में मोरा, हम इनके आखिर एक दिन ई धरती में जाए था नीचे। तो हम इन कहे ले दूसरा धर्म में हम इन भटके जा। आज हम इनके सरना में और ई धरती में मुड़ पटके कर जरूरत है। आज ई धरती में हम इन मुड़ के पटका विश्वास करब तो हम इनके सरना में और धर्मेश जरूर दिव्य आशीर्वाद। तो विश्वास करा आई चितरंजन दादा है घर दूरा जानी छुआ छोड़ के आई सबके समझाए ले लगल है दिन और रात। तो से ले एक दिन तो हम इन टाइम दे सकीला, रोज तो हम इन अपन काम धंधा करीला, रोज तो काम धंधा करके हम इनकर गुजारा बसारा चलेला, लेकिन एक दिन तो हम इन अपन जीव का ले हम इन टाइम दे सकीला। तब तो हम इन आज हम इन धर्म के नहीं जानब, कर्म के नहीं जानब तो हम इनके दुख नहीं आवी। आज धर्म और कर्म, धर्म कर्म करब तब हम इनकर दुख और तकलीफ दूर हुई। और एखन फिर भी और 21 दिन कर उपास दिलक, ई चितरंजन दादा हमर उपास तोड़लक, सरना माय सवाल और जवाब दिलक कि आज तोर धर्म अगुआ। चितरंजन दादा तोड़ी काहे के सरना माय हमके सवाल और जवाब देवे लगलक। तब हम चितरंजन दादा कहली कि दादा तोके आवे पड़ताओ, और आज चितरंजन दादा कर हाथ से हमर उपास टूटलक और हमके इतना शक्ति और भक्ति दिलक माय कि हमर घर में पगला पगली आय के दुख तकलीफ से आय ठीक हुआ था। तो दुनिया में जाए से हम इनके जरूरत नखे, हम इनकर सरना में जाए के हम इन चाला माय धर्मेश के हम दिल से गोहरब मन से गोहरब तो जरूर सरना माय सुनी। आज केतनो बड़का मंदिर में जाए के हम इन दूध ढलब ने तो हम इनके शांति नहीं मिलता, आज मिलता तो हम इनका सरना में। तो हम इन हम कहिला हमर माई बहन मने ई जगह जितना भी बैठल हा से मने सब कोई सोच के देखा कि हम इनकर सरना में कितना शक्ति और पावर है। और हमार आदमी 3 साल से तबीयत खराब रहे और पूरा दिखाए दिखाए के कहाँ ने कहाँ, कहाँ श्रीनगर में तो कहाँ टाटा में दिखात रही डॉक्टर से, लेकिन ठीक नहीं होत रहे। 3 बार ऑपरेशन होलक, 3 बार में भी सक्सेस नहीं होलक। और आज हम इस सरना धर्म में घुस के चितरंजन दादा कर अगुवाई में आज हमार आदमी के खड़ा कर ली और दुनिया दुनिया हमार आदमी घूमत है और देश कर सेवा करत है। हमके कभी विश्वास नहीं होत रहे कि आज हमार आदमी इस धरती में खड़ा रही, लेकिन आज सरना समाज में आए के हमार आदमी आज दुनिया दुनिया घूमत है और देश कर सेवा करत है। तो से ले आज हम इनके विश्वास करे कर जरूरत है और एकजुटता होए कर। आज एकजुटता रहा तो हम इनकर समाज के कोई भी दौड़ करे नहीं पार पाए। आज हम इन आधा मन मंदिर जाब, आधा मन गिरजा जाब, तो आधा मने गुरुद्वारा जाब, तो हम इनका समाज सब समय गिरते जाए। तो हम इनके एकजुटता होए कर बेरा है और सब मिलजुल के हम इनका समाज के जुटा। तो इतने कह के और भी वक्ता धर्म अगुआ दादा मन है और दीदी मन है वो मन के हम समय दिवीला। तो हम तो ज़्यादा हम सदरी में बोले नहीं पारी से हम आई जी बढ़िया से बताए नहीं पारली तो इनकर बीच में तो इनसे माफी चाहिए दीदी मने सबके हमार दिल से जय धर्मेश, जय धर्मेश। आवाज भी नहीं सुना थे। जय धर्मेश, जय धर्मेश। इना भाई बहन इना चितरंजन ददस और इना सारूबेड़ा तबर्चका इंघाय चिया निरंज मुंडा ददस और इंघाय दीदी मीना उरांव और जितना भी मंच नो ओकर इंघाय धर्म ददस और दीदी गार और जितना आगे तता ओकर आगे इंघाय तरते इंघाय कुड़ू कथा इन काछ नखरा इंघाय इंगा लूर बुद्धि मा बरचका नकिलिंगा चालायोगी ना चिच्चा से चलते इन दो कथा इन तेंगा लगी दे तो जय धर्म। जानबो नहीं करत रही गांव के और बहुत परेशानी से हम तो जगह से घुर जाओ सोचत रही हम नहीं आओ इतना दूर कैसे आओ सोचत रही, लेकिन माए हम की जगह लंदक से ले दो बात बोले कर मौका मिलक से ले हम बता थी कि आज हम इनकर सरना समाज इतना भटकल है। आज शिवरात्रि पूजा है, आज हम इनकर आदमी मन के देखा दी थारी ले लेके सब पूजा करे जात है, लेकिन हम इनकर सरना बीफे दिन कहबे नहीं कि तो आओ तो कोई नहीं आवे। ऐसा ऐसा हम इनकर आदमी मन है। जगह देखा थे बजरंग बोली का झंडा लगल है, इनके बजरंग बोली तो अथी नहीं महाविन जात ही लगत है। फिर और के देखा थे सरना झंडा खन ओ सही रास्ता होती से चलते उतने सब बात बोल के बहुत बात है, लेकिन हमके समय नहीं मिला थे इसलिए हमें नहीं बताती। हाँ तो सरना माय कर इतना शक्ति है नहीं कि हम इन घूरे को जात रही रांची से, लेकिन इतना शक्ति है और इतना पावर है धर्मेश की खींच के ले अनलक हम इनके। जय धर्मेश, जय धर्मेश। ये मैंने घूरत रहे हम थई के कोयर खियाबो कह के लाइन इधर ने केंद्र पाई खतो कोयर कर जगह नहीं पाई खो कि नहीं। जय धर्मेश। हम तो कुछ बात उतना नहीं बताओ कहे कि दीदी मन बताइए तो नहीं, हम तो उरावे छुआ जन्म ले रही है तो मिशन में रहे खाने जन्म करम के बता देती तो उतना हम नहीं बताबो, लेकिन हाँ सरना माय में बहुत इतना शक्ति हो कि जखन सहयोग हमार छोटे कौन रहो छोटे कौन हमार छुआ रहो जहिया 2 साल हमार छुआ कर होलो तहिया हमार हॉस्पिटल में एडमिट होलो, एडमिट करे कोई आदमी नहीं। आज हम हिंदू भी नहीं, हिंदू भी नहीं अति मतलब हिनियौला ना मुसलमान के भी नहीं अति नहीं हिनियौला। आज मुसलमान मने हम के एडमिट करके दे तो हमारे हॉस्पिटल में आज जो मन भी बचा है, आज जो भाई मन के भी हम आशीर्वाद देवे चाहिए ओहे मन कर बदौलत चलते आज हम धरती में ही भाग लिया ओहे मन एडमिट करा लाइन जाए के ओहे मन एडमिट करा लाइन और आज हम हॉस्पिटल में रह के और बैठ के सरना पूजा कर के भी आज हमार दुख और तकलीफ बचलो। और ओकर बाद में देखो हमारे हॉस्पिटल हमारे डिसना में रही साल है आज धर्मे सब चाला मायकर बौला दौलत चलते आज धरती में बैठ हो, आज धरती में भी बैठ के 1 साल हॉस्पिटल 1 साल डिसना में भी रह के 2 महीना हॉस्पिटल में रह के आज हॉस्पिटल से जैसे आ गया तैसे 51 दिन कर फिर उपास मिलो, 21 दिन कर उपास मिलो, 31 दिन कर मिलो, 21 दिन कर मिलो, 31 दिन कर मिलो, सब जमा जमा हम 301 दिन भार में खा गयो। इतना धर्मेश कर सकती हो, जितना दिन बीमार रही हो उतना दिन खाना नहीं खात रही हो, उतना दिन 2-2 महीना के खाना खाने दे तो लेकिन हॉस्पिटल से भी आए के 1 महीना 2 महीना होते करते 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 धर्मेश्वर चाला माय कहे लगलो बेटी पूरा से कहत रहो हम ता उल्ला तो नीन हॉस्पिटल नो बेटर कराज की ओते दिन तो हॉस्पिटल में सुतले, ओते दिन तो डॉक्टर माने तो के सेवा कर ले, आप तो धर्मेश्वर चाला माय के सेवा करबे तो दुनिया दुनिया घूमबे बेटी, धरती में तो बिघात रही के धरती में तो के बिघाय न देबो, एक तो बेटा तो जनम करम देले तो बेटा के तो के करतो तोर बेटा के करतो, आज तोर छोटे के छुआ हाव आज छोड़ छोड़ के चल जाबे तो आज तोर बेटा के करतो, हमर बेटा छोटे कर हो हमर बेटा के देखे न देवत रहे, डॉक्टर माने कहत रहे कि बेटा के देखा देबो तो हटिया जा तो छुआ ऐसन कहत रहले, लेकिन हमर घर में हमर बड़का दादा हमर बड़का भैंसुर हमार बड़की गोतनी हमके आज रात के इस दुनिया में आज इस दुनिया में हमके दुनिया दुनिया घूमे कराए जो मने मौका दिलाए। सास ससुर तो हमके नहीं अच्छी करत रहे सरना जैस ना सरना नहीं जा सरना हमिन कहियो नहीं जात रही सरना तो आए के जाती विषय ही सीखे जाती कह के कहत रहे न कि लाइज हम विषय ही नहीं सीखत रहियो धर्म का सेवा करत रहियो। आज गोटे दुनिया दुनिया एखन जाए के चारो कोना आए कि लाई धर्मेश्वर चाला माए बहुत आदमी तो कहतीन हाँ ई कूदना ई मने जाती न खने पैसा मिलेला नकिल धर्मेश्वर चाला माए की याद करबो त हमने जखन जखन कहबो तखने तखने पैसा देतो कहिएला ऐसन बात होइला। एखन ई मने कहत रहती चला घुरबै त हम कहियो रात होतो चाहे काल होतो हम ड्राइवर कियो के तू नहीं हम चला घुरबै सेल हमें चल आलिए इतने कह के जय धराम हम बहुत जोर बोलिएला। बाया सरना प्रार्थना सभा बटले जमा जमा हम एक बार सबके जय धर्म करीला जय धर्म। तो आज सरना धर्म प्रार्थना सभा से जुड़ल भाई बहन मन लगा आज हर गांव में हर जगह जगह पर आज बहुत जबरदस्त इस सरना प्रार्थना सभा कर विरोध वेला। लेकिन एगो रहे ना चाहे दो गो रहे ना जे सच्चा आत्मा से सच्चा दिल से एक धर्मेश और चला कर पूजा करे ना विनती अर्जी करे ना उके दुनिया में सन कोई भी ताकत नहीं है जे कि माए कर भरनी बेटा बेटी चाला माए धर्मेश बाबा के दिल से सेवा करे वाला के कोई रोक सकेला। एगर जे दिल से सेवा करेला नी वो अपन जान कर परवाह कभी नहीं करेला। वो है माए कर सच्चा भरनी है के वो है माए कर सच्चा सेवक लागे। और कहल जाएला कि आज आकाश पताल धरती पृथ्वी गछ वृक्ष चांद सूरज इकर बिना जीवन कभी नखे कभी नखे। धरती से सुंदर कभी नखे। धरती माँ ही अन्न देवथे पानी देवथे तो फिर हमें दूसरा पूजा पाठ में काहे बहकब काहे भूलब काहे बेड़ा। इसलिए धरती माँ हमें के कुछ नहीं मांगेला खाए पी लेना फल मांगेला ना फूल मांगेला ना चाउर मांगेला ना भात मांगेला ना तियन मांगेला। सिर्फ कहला हे बेटा दिल से आत्मा से पुकार करके अगर तो खाली 2 मिनट इस धरती में माथा टेक तो के जीवन का सारा शांति प्राप्त है जाता हो। तो आज इस सच्चाई कोई भी धर्म ने नहीं है। हम कोई धर्म कर निंदा नहीं करे चाहिला बुराई नहीं करे चाहिला। जे भी धर्म भाई बहन के जहाँ इच्छा लागत है जहाँ विचार लागत है अपन स्वेच्छा से जा सके ना। लेकिन हम इनकर सरना कर कतनो निंदा बुराई करे वाला के हम कह देवीला कि तो कहूं भी जा आसमान में रह लेकिन धरती के बिना तोर जीवन ने खाओ। तो आज हम देख लिए चित्ररंजन दादा कर यूट्यूब ने हम देखत रही प्रोग्राम दादा दिन रात हर गांव गांव घुरत रहे एकदम संदेश देवत रहे। जहां दू गो बहन मन करत है दू गो भाई मन करत है उमन कर बीच जात रहे बहुत सुंदर विचार लागत रहे। और हम जब भी कर यूट्यूब चैनल देख के हम कमेंट कर ली कि दादा हमके तोर नंबर चाहिए। और जब चित्ररंजन दादा से हमेशा हम इनकर आपस में बातचीत होते रहेला और चित्ररंजन दादा कर थ्रू से हमके बहुत सुंदर सुंदर विचार मिलेला तो हमके और हौसला कायम है गलत। और कहला कि जब तक जान और प्राण रहेगा तब तक सरना समाज का सेवा करते रहेंगे। यह निश्चित लेके चाहे काहे ना मजब मृत्यु आ जाए दुनिया में तो एक दिन सबको मरना है लेकिन डर के नहीं मरेंगे यही संकल्प लिए हैं। और आज भी हम लोग का हमारा नारा जागृत है जागत है जय सरना किसी से नहीं डरना। तो हम इतने कह के अपन बात के विराम दे चाहिला। सब हमार प्रार्थना सभा बाया में आवल बड़ छोट धर्म दादा आज हम इनका नीरज मुंडा दादा मुंडा समाज कर बारे कितना सुंदर से बेहतरीन जानकारी दिलाए। हम उनके तहे दिल से जय धर्म करीला। और जब भी मौका मिली हम उस नीरज दादा कर साथ में उपस्थित है कि सहयोग करे कर भी कोशिश करब। और आज चित्ररंजन दादा और बहुत ऐसा धर्म अगुआ है जो मन नहीं आए पाना है या तो हमारे तरफ से निमंत्रण नहीं मिल रहे लेकिन अगर जते तो ना सिर्फ हम तो एक शब्द कहे चाहिला कि दिल में संकल्प ले लो और मृत्यु के भुलाए जवा बस ये संकल्प लेके सरना माय कर सेवा करा एकदम समय कर अनुसार तो इनका जीवन में परिवर्तन जरूर लावी। तो जय धर्मेश जय धर्मेश। चाल डोंगा चाल आयो। राम।